नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। महूँ बढ़िया हूँ संगवारी हो। देख सकथो ए दे, हमन तैयार होके आज कुंवार नवरात्रि फर्स्ट दिन हरे संगवारी हो, स्टार्ट हो गे हे, है ना, आज से। तो माता रानी के, दुर्गा माता के स्थापना होथे संगवारी हो। तो हमन ह जात हन माँ दोनों, देख सकथो, अभी देखे बर गांव में, है ना। तो आप मन ह वीडियो के माध्यम से, मतलब आप मन वीडियो में पूरा बने रहू संगवारी हो, वीडियो के माध्यम से दिखाहूँ आप मन ला, है ना। ये धूप के वजह से करिया करिया दिखत हे। ये देखो, माँ दोनों हमन जात हन संगवारी हो, अउ आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। आज के ब्लॉग माता रानी के लिए हरे, है ना। तो माता रानी की स्थापना होथे संगवारी हो। अभी करीबन 4 बजत हे, अउ अभी मैं ब्लॉग ला अभी स्टार्ट करत हों, है ना। कंटिन्यू वीडियो में बने रहू, पूरा वीडियो देखू, स्किप मत करहू बिल्कुल भी, पूरा देखू संगवारी हो, है ना। अउ वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, अउ चैनल में जे मन नवा हो, ते मन सब्सक्राइब कर दू, है ना। तो संगवारी हो, जय माता दी बोलो। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी। तो चलो संगवारी हो, आप मन हा बने रहा वीडियो में। जगह माता रानी की स्थापना होथे, वहाँ जगह, ओ जगह में जाके मिलथन आप मन से, है ना। धूप के वजह से काला काला दिखत हे। मुनीश्वराय नमः, ओम गणेशाय नमः, ओम कार्तिकेय नमः, ओम शुभ्राय नमः, ओम प्रियाय नमः, ओम दूताय नमः, ओम करालिन्ये नमः, ओम शंखिन्ये नमः, ओम पद्मिन्याय नमः, ओम शीलाय नमः, ओम असनाय नमः, ओम पराहिन्ये नमः, ओम लक्ष्म्याय नमः, ओम कामुकाय नमः, ओम लोलाय नमः, ओम काकदृष्टाय नमः, ओम अघोमुखा। संगवारी हो, आना, आना, आना। रिवाड़न फेंका के। चलो, गोठियाओ। गोठिया रहो तुमन अपन अपन। ओम गणपति नमः। नमः, पद्माय आवाहयामि स्थापयामि। ओम शक्त्यै नमः, शक्तिमा आवाहयामि स्थापयामि। ओम मेधाय नमः, मेधमावाहयामि स्थापयामि। ओम सावित्र्यै नमः, सावित्रीमा आवाहयामि स्थापयामि। ओम वीर्याय नमः, वीर्याय आवाहयामि स्थापयामि। ओम जयाय नमः, जयमा आवाहयामि स्थापयामि। ओम देवसे ओम स्वधाय नमः, स्वधाय आवाहयामि स्थापयामि। ओम स्वाहाय नमः, स्वाहा आवाहयामि स्थापयामि। ओम मातृभ्यो नमः, मातृ स्थापयामि। ओम धृत्यै नमः, धृतिमा आवाहयामि स्थापयामि। ओम पृष्ठे नमः, पृष्ठमा आवाहयामि स्थापयामि। ओम दृष्टये नमः, दृष्टिमावाहयामि स्थापयामि। ओम आत्मना, बोलो आत्मना कुलदेवताय नमः। आत्मना कुलदेवतमावाहयामि। ए संगवारी हो, हाय बोलो ना। ए रे संगवारी हो, हमर पारा के भतीजिन मन ह, आना हो। आना घरी मा। टकली अइसने दिमाग खराब होथे, मन। फिर मन आरू घर आमिच। चलिए, माता जी का जय जयकारा करते हुए घोष कीजिए। हेलो, बोल दुर्गा मैया के, महासरस्वती मैया के, महाकाली मैया के। Hello, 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 hello. मैया जय हो, जय हो सीताराम। बताओ, चारों तरफ नजारा लगाए हो माँ, चारों तरफ नजारा लगाए। मैया चारों तरफ नजारा, चारों तरफ नजारा लगाए हूँ माँ। चारों तरफ, चारों तरफ नजारा लगाए हूँ माँ। डोला वाले उतरव मैया, आबा दुर्गा माता वो, अपने मंदिर में नीक लागे माँ, अपने मंदिर में नीक लागे माँ। डोला वाले उतरे हो मैया, आबा दुर्गा माता। लागे माँ, अपने मंदिर में नीक लागे माँ। मैया अपने मंदिर में नीक लागे माँ। अपने मंदिर में नीक लागे। मैया करो महाकामना। आसन लगा के बैठा लागे माँ, आसन लगा के बैठा लागे माँ। जय माता दी बोल, बोलो। जय माता दी। मैया सेवा के मरम नहीं जाने माँ, सेवा के मरम नहीं जाने माँ। मैया सेवा के मरम नहीं जाने माँ, सेवा के मरम नहीं जाने माँ। या राजी करत हूँ। मैया डंडा हो शरण पैया लागे माँ, डंडा हो शरण पैया लागे। जय बोल दे, जय, जय, जय बोलना रे, जय। खींचो, मैं हाथ खींचो जी, फोटो खींचो। आत रे, गूगल दिखात रे। ए बाबू। ए दे, आ, गूगल दिखा। ता तोर नानी देख, बात इदं देवमयं दिव्यं मानसं प्रतिगृहीतम्। ॐ भगवती जगदम्बा दुर्गा देव्याय नमः। आसनं समर्पयामि। अब आसन पे चल के माता जी से संकल्प करो। संकल्प करना है ना। छत्तीसगढ़ क्षेत्रीय तीन जिला अंतर्गत बालोद जिला अंतर्गत संवत 2081 चरण कमल पे दे रहे हैं, उन समस्त भक्तों का कल्याण हो, मन में जो इच्छा है वो पूर्ण हो। जो इस तरह से नामना मैं लेते जाऊंगा, ऐसे तो 108 नाम हैं, है ना, भूल हो जाएंगे, किसी का नाम नहीं आएंगे, बता देना, मैं नाम उल्लेख अब कर लूँगा, ठीक है। तो सर्वप्रथम नामना, बोल दुर्गा मैया की जय। महासरस्वती मैया की, महाकाली मैया की। अमुक नामना है। श्री लक्ष्मण राम ठाकुर, तस्य गोत्रस्य, उर्वशा गोत्रस्य, ग्राम मोकोसरा, जिला बालोद, छत्तीसगढ़ क्षेत्र। द्वादश, द्वादशा, वो सब माता पिता की स्मृति में ये हैं नारायणी भद्रकाली माँ दुर्गा उस ठाकुर परिवार में सदैव भक्ति बनाए और माँ की अथाह प्रेम पर बना रहे। श्रीमती रंभाबाई गोत्रस्य, खरत गोत्रस्य, ग्राम मोकोसरा, बालोद जिला अंतर्गते छत्तीसगढ़ क्षेत्रीय एकादश श्री भूषण लाल चंद्राकर भारद्वाज गोत्रस्य, ग्राम मोकोसरा, बालोद जिला, छत्तीसगढ़ क्षेत्रीय एकादश, मतलब 11, समझो कि नहीं होगा? श्रीमती विजेश्वरी साहू गोत्रस्य, सोन कल्याणी गोत्रस्य, खैरवाही, बालोद जिला अंतर्गत छत्तीसगढ़ क्षेत्र नवम वर्ष। श्री कुमारी सीमा गोत्रस्य, राणा गोत्रस्य, ग्रामे मोकोसरा ग्रामे, बालोद जिला अंतर्गत छत्तीसगढ़ क्षेत्रीय तृतीय वर्ष। श्री मंगेश्वर कुमार, तस्य गोत्रस्य, तारम गोत्रस्य, ग्रामे मोकोसरा ग्रामे, बालोद जिला अंतर्गत छत्तीसगढ़ क्षेत्रीय तृतीय वर्षीय। कुमारी सावी नेहा अमन चंद्राकर, अमन चंद्राकर जय माता दी बोल। गोत्रस्य, सांडिल्य गोत्रस्य, बरपेरा जय। ग्रामे पिथौरा, छत्तीसगढ़ क्षेत्रीय तृतीय वर्षीय। श्री मंगलेश कुमार गोत्रस्य, राणा गोत्रस्य, ग्रामे मोकोसरा ग्रामे, बालोद जिला अंतर्गत छत्तीसगढ़ क्षेत्रीय तृतीय वर्षीय। श्री विश्वभा राम एवं समस्त पौसर्य गोत्रस्य, पौसर्य परिवार, समस्त पौसर्य परिवार द्वारे मोकोसरा ग्रामे, बालोद जिला अंतर्गत छत्तीसगढ़ क्षेत्रीय। श्री चेमन कुमार गोत्रस्य, कमला गोत्रस्य। संगवारी हो, हमन जात हन अभी घर। ये देखो, सब झन, ये दे, दादी हे, चाची हे, माँ हे, सब झन जात हन संगवारी हो। आप मन बने रहो वीडियो में। मेरे संगवारी हो, मेटरा मन अभी आवत हे, अभी आ रहे हो तुम लोग, आ रहे हो ना, अभी आ रहे हो? समस्त ग्रामवासी द्वारा। हाँ, वो दुरिया ढान जाए। 109वां। तो संगवारी हो, फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।